जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हव मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी व्लॉग में। अब मैं नन्नू ला उठाए के बहुत प्रयास करत हव। नन्नू तैयार हो गे हेबे रावण मारे बर, लेकिन अभी तक ओकर रावण ह बन गे। तो देखो, इस लोग के रावण हमर यहाँ के अविरल और ओकर मामी। व्हाट्सएप ला जलाना है, इंस्टाग्राम ला जलाना है। ये वाला नहीं जलाना है, इला निकालना है, इला जलाना है। हाँ। का है? टिकटॉक। टिकटॉक। टिकटॉक तो बैन हो चुके का? बैन बैन ला जलाना है। ये यूट्यूब ला नहीं जलाना। मस्त रावण बने संगवारी हो। एती देख ना रे। मैं जो बनाया हूँ, मैं जो बनाया हूँ। हाँ, देखन दे, हाँ। देखो, अब फाइनल टच हो गया, अब फटाका डालना है। बे उठे के इंतजार होवत हे बे, और ये एकदम कुंभकर्ण असन सुते भाई। ए नन्नू, उठ जा, उठ जा, उठ जा बेटा। ये नन्नू के खिलौना, ये ओकर गदा। उठ जा, उठ जा, उठ जा, उठ जा, जल्दी उठ जा बेटा, उठ जा, उठ जा। चल छत में जाबो। भाई फटाका कमती पड़ गया, इसे कहाथे मन, वो बम बम रखे ल कहाथे लइका, ते बम फोड़बे रे? फोड़े हस कभी बम? बहुत बार। कुछ पिछले के पिछले साल से फोड़ रहा हूँ। ना बेटा, उठ ना, देख तो घर पे क्या हो रहा है, सब रावण बना रहे हैं, तुम छोड़े हो। उठो, उठो, देखो, देखो, फूफा जी रावण बनावत हे का? ए सुंदरू रावण बनावत हे का? रावण बनावत हे। उठ जा बेटा, उठ जा। गुपुलू, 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 गुपुलू। एको कनिक नहीं उठाते। सुन ना, इधर आग लगा। उठ, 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 उठ। एला तो का खवा पिया दे, चीसी उठते नहीं है। हाथ है इसका। हाँ। दूध पिलाई है, उठ ही नहीं रहा है। अभी भी सोने के बाद भी सोना चाहता है। हाँ, देख हाथ पापा का भरत है पूरा फटाका ना। पूरा नहीं फोड़ा, पूरा नहीं फोड़ा, थोड़ा सा। अच्छा से दिखा उसमें। क्या है? मेरे को नहीं समझ। हनुमान जी उठ जाओ, उठ जाओ हनुमान जी, उठ जा। अले उठ ना ले छपना में कहाँ जात हस तिया? हैं? छपना में कहाँ जात हस बेटा? उठो, उठो, उठो। उठो, उठो, उठो। पूजा पाठ के बेरा घलो हो गई संगवारी हो। शाम को दिया बाती। काला जलाबे? सरकार की जय। छत में जला, जला रावण कर। संझा के बेरा हो गे संगवारी हो, अउ पापा नन्नू ला ले हेबे गोदी में और पूजा के तैयारी चलत हेबे। एती ईशी और मम्मी पहली पूजा करिस, मैं व्लॉग बनावत रहूँ संगवारी हो आप मन बर। और ये घर में ही छोटे से सेलिब्रेशन हरय। वैसे तो जोन हेबे गाँव वगैरह में ये सब चीज़ बहुत अच्छा लगथे, शहर में भी अच्छा लगथे संगवारी हो, रायपुर शहर में भी कई जगह में बहुत सुंदर होथे। लेकिन का हे कि हमन हा अभी कुछ कारण से जा नहीं पावत हन एती ओती, तो वही कारण जो हेबे हमन हा घर में ही मनाए हन। और वैसे अविरल हा ना काफ़ी दिन हो गए हेबे, मतलब काफ़ी दिन ही, काफ़ी साल हो गए हेबे कि वो हा ना घर में ही रावण बना के मारथे, ओकर बाद ही रावण देखे ले जाथे। तो ऐसे कुछ सेलिब्रेट करथन हमन हा, और ऐसने ही नन्हू भी करही आगे, ओकरो हर साल एक रावण बनही लगत हे। और देखो, एकर तो पहली जन दशहरा रहिस हेबे अभी। नींद खुलिस, अब देखो तो बेटा का बन गे रे। पहला एकर दशहरा है। और एती अविरल सोन पत्ता भी ले आइस। हाँ। जय, जय, जय सरकार। पापा छोड़ो। संगवारी हो, महू वही मेर हाबो। अंधियार के वजह से नहीं दिखत हे। ये दे ओकर हाथे निकल गए। सेम में नहीं। जलेगा नहीं क्या? सबसे पहले बीच वाला फिर निकला ना। उसके बाद इसके जय। आते हो। अब इसका वेट ही करना पड़ेगा। कपड़ा उपड़ा रखा है होगा। तो संगवारी हो, कुछ ऐसे ही हमर मन के दशहरा घर में मनिस एसो के, अउ बहुत जगह अच्छा से भी मनावत हेबे। तो देखथन, जाए ले मिलही तो फिर जाबो, अभी तो फिलहाल घर में हन, है ना विरल? हैप्पी दशहरा। आदे। अरे, मेरे ही पैसे हैं क्या? तो देखो, एती दशहरा के पैसा मिला। हेलो, हाँ जी। दशहरा के पैसा मिल गे, चलो अब खाए ल जाबो। मेला जाबो। हाँ ना, चलो बाजार चौक में जाएंगे रे भैया हम तो। नन्हू अभी तक नहीं उठे संगवारी हो, और जब बड़े बाढ़ही ना तब फिर हमन ला कही कि व्लॉग ला देखही त कही कि मेरे को नहीं जलवाए हो कि देखबे ना। फिर कैसे करबे संगवारी हो, सुते हेबे ओहा। और कुछ ऐसने ही हमर दशहरा पर्व हमन ह मनाए हन, घरे में मनाए हन संगवारी हो। और पहली जावन, लेकिन अभी ऐसे सिचुएशन नहीं बने कि कहीं जावन, काबर छोटे, बहुत ज़्यादा छोटे नन्हू हा। अउ दू झन जाबे, दू झन घर में रही, तेनो मजा नहीं आवे। ओकर वजह से ए साल के हमन दशहरा ला घर में मनाए हन। रावण मारे के बाद गुपचुप, हाँ, सोट के लड्डू और कॉफ़ी है, ब्लैक कॉफ़ी और सोट के लड्डू। व्लॉग ला कंटिन्यू नहीं करत हूँ, कल करहूँ कंटिन्यू संगवारी हो, तो बने रहा। तो संगवारी हो, दशहरा वाला व्लॉग जो है वो मोर से, मैं भुला गे रहूँ आधा व्लॉग ला बना के। तो देखो, आज के सुबह में मैं बनावत हवं मंचूरियन और मैं ओकर फ्राई करे बर ए रख दे हवं। संगवारी हो, कभी कभी व्यस्तता के चलते ना, ये जो व्लॉगिंग है वो नहीं हो पावे। और जेन मन लगातार व्लॉग बनाथे वो भाई बहिनी मन ला वाकई में मैं हा ओकर मन के सराहना करूँ कि ओमन काफ़ी मेहनत करथे। तो देख सकत हो कतका सुंदर ये लिली के फूल ह खिले हेबे किचन के बाहर के जो गार्डन हेबे वहाँ पास, बड़ सुग्घर दिखत हे संगवारी हो। और एती अविरल बर ना बहुत दिन बाद ही मैं मंचूरियन बनावत हाबो। तो बस यही, और आलू घलो उबाल के रख दे हव, काबर सैंडविच वगैरह अविरल बना देथे कभी कभी। साथ में बन गे हेबे एती गोभी के सब्जी, दाल, चावल। तो मोर खाना बन गे हेबे, अब नाश्ता बनावत हव, पहली खाना चला बना ले रहे हव संगवारी हो। संगवारी हो, जीवन में कई बार उतार चढ़ाव आथे अउ बेरा बखत घला नहीं मिलय, काम में ऐसे व्यस्तता छा जाथे, तो निरंतरता नहीं रह पावय। तो ये व्लॉग ला मैं अउ आगे बनाना चाहत रहे हूँ, लेकिन आज यही में अतके ही व्लॉग, लेकिन अवैया व्लॉग बहुत अच्छा होने वाले हे, काबर कि हमर होवत हे कार्यक्रम उजियार, तो उजियार के व्लॉग आप मन देखू। जी हाँ, बहुत अकन सेलिब्रिटी आप मन ला देखे ले मिलही। तो फिर चलथन, जय जोहार, जय छत्तीसगढ़।